This program is brought to you by VD Pharmaceuticals, Journey Towards Health. उतलंघा न्यूज देखइया जम्मो दर्शक संगवारी मन ला ये उतलंघा के जय जोहार। त देखबो घटना दुर्घटना ला जोन सरोकार करथे आप सब्बो झन ला। चुनावी राजनीति ला साधे बर टीएस सिंहदेव ला बनाए गिस उप मुख्यमंत्री। श्री सिंहदेव ह कांग्रेस पार्टी के ऊपर जताइन अपन आभार। छत्तीसगढ़ म उप मुख्यमंत्री बनाए गे टीएस सिंहदेव के कहना हे कि कांग्रेस पार्टी के बहुत आभार हे, जोन उनला अतेक बड़े जवाबदारी दे हे। सरगुजा से महत्व बढ़ाए बर ये कदम उठाए गे हे। टीएस सिंहदेव के कहना हे कि कांग्रेस ह जोन जवाबदारी पहिली दे रहिस हे, ओहू ला निष्ठापूर्वक निभाए हन, अउ अब जोन उप मुख्यमंत्री के जिम्मेदारी मिले हे, ओहू ला आगे निष्ठापूर्वक निभाए के प्रयास करे जाही। पहले तो बहुत आभार व्यक्त करना चाहूँगा, गहरा आभार व्यक्त करना चाहूँगा। कांग्रेस प्रेसिडेंट आदरणीय मल्लिकार्जुन खड़गे जी ने एक जवाबदारी दी है। मैंने हमेशा यही जाना है, माना है और समझा है कि सरगुजा के अंचल में पला बढ़ा, छत्तीसगढ़ ने अपनाया, बहुत स्नेह दिया। कांग्रेस पार्टी ने काम करने का मौका दिया और लीडरशिप ने जवाबदारियां दी। तो जीवन में यही है कि जो जवाबदारियां मिले हैं उनको अच्छी तरीके से अपनी क्षमता के अनुरूप निभाओ, सबको साथ लेके चलना है और कोशिश करना है कि सीमित समय में भी जो कुछ कर सकें मिलजुल के हम लोग सबको कांग्रेस के भले के लिए, पार्टी के भले के लिए, छत्तीसगढ़ के भले के लिए, छत्तीसगढ़ के नागरिकों के लिए प्रयास करना है। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। प्रदेश भाजपा अध्यक्ष अरुण साव ह किहिन कि कांग्रेस ला सिंहदेव ऊपर आदेश जारी करे के कोनो नइ अधिकार। टीएस सिंहदेव ला उप मुख्यमंत्री बनाए ऊपर भाजपा के प्रदेश अध्यक्ष अरुण साव के कहना हे कि जो आदेश कांग्रेस पार्टी डहार ले निकाले गे हे, वइसन आदेश जारी करे के कांग्रेस पार्टी ला अधिकार नइ हे, काबर कि उप मुख्यमंत्री या मुख्यमंत्री बनाए के अधिकार राज्यपाल के होथे। दूसर कोति, टीएस सिंहदेव ला 2.5 साल बर मुख्यमंत्री बनाए के वादा करे गे रिहिस हे, फेर आखिरी 4 महीना में उप मुख्यमंत्री बना के केवल उनला संतुष्ट करे के ही एक असफल कोशिश करे जात हे। पहली बात तो ये है कि ये जो आदेश निकला है, कांग्रेस पार्टी ने निकाला है। कांग्रेस पार्टी को उप मुख्यमंत्री बनाने का अधिकार है नहीं, ये मुख्यमंत्री और राज्यपाल को इसका अधिकार है। दूसरी बात ये मुझे लगता है कि जिस टीएस सिंहदेव जी से कांग्रेस पार्टी ने वायदा किया था 2.5 साल के लिए मुख्यमंत्री बनाने का, आखिरी 4 महीने में चला चली के बेला में उनको उप मुख्यमंत्री बनाकर कांग्रेस पार्टी ने उनके साथ अन्याय अत्याचार किया है। ये मुझे लगता है कि टीएस सिंहदेव जी का ये अपमान है। और तीसरी बात ये है कि जिस तरह से चला चली की बेला में ये उप मुख्यमंत्री बना के कांग्रेस के अंदर जो झगड़े चल रहे हैं, उस झगड़े से निपटने का प्रयास हुआ है। निश्चित रूप से ये स्पष्ट है कि भूपेश बघेल जी और कांग्रेस पार्टी आज डरी हुई है। जिस प्रकार से छत्तीसगढ़ की जनता में कांग्रेस के लिए आक्रोश है, जिस प्रकार से कांग्रेस ने छत्तीसगढ़ को भ्रष्टाचार का गढ़ बना दिया है, नशे का गढ़ बना दिया है, जिस प्रकार से शराब घोटाला, कोयला घोटाला उजागर हुआ है, विकास के सारे काम ठप हुए हैं और जनता में जो आक्रोश है वो उससे कांग्रेस पार्टी और भूपेश बघेल घबराए हुए हैं और इसलिए इस प्रकार का निर्णय लेना पड़ा है। अरुण साव के कहना रिहिस हे कि कांग्रेस अपन चुनाव के पहिली तैयारी म जउन भी गड़बड़ी हे, ओला दूर करे बर ही ये कदम उठाए हे, लेकिन जनता ये प्रयास ला बहुत अच्छा तरह से समझत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। टीएस सिंहदेव के नियुक्ति बर नेता प्रतिपक्ष नारायण चंदेल अउ पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह के कहना हवे कि सिर्फ 4 महीना बर उप मुख्यमंत्री बनाए जाना कांग्रेस पार्टी के लिए विवाद खत्म होने वाला नहीं है। टीएस सिंहदेव ला उप मुख्यमंत्री बनाए के आदेश ऊपर नेता प्रतिपक्ष नारायण चंदेल के कहना हे कि कांग्रेस के सरकार ले पहिली ही जनता त्रस्त हे। ये सब अशांति ला दूर करे बर अउ जनता के ध्यान भटकाए बर टीएस सिंहदेव ला चारे महीना बर उप मुख्यमंत्री बनाए गे हे। आज छत्तीसगढ़ प्रदेश में श्री टीएस सिंहदेव साहब को उप मुख्यमंत्री बनाने का निर्णय कांग्रेस पार्टी ने लिया है। हमें लगता है, जो बात हम पहले से कह रहे थे कि छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री श्री भूपेश बघेल की स्वेच्छाचारिता, उनकी हिटलरशाही, उनकी एकला चलो की नीति से पूरे प्रदेश की जनता भी त्रस्त है और कांग्रेस पार्टी के अंदर इसको लेकर के आंतरिक कलह मचा हुआ था। और जो भ्रष्टाचार का आरोप हम लगा रहे थे मुख्यमंत्री भूपेश बघेल जी के ऊपर और छत्तीसगढ़ की कांग्रेस सरकार के ऊपर, कि कोयला घोटाला, शराब घोटाला, पीएससी घोटाला, खाद्यान्न घोटाला, उस चेहरे को, इतना बदरंग वो चेहरा हो गया था, उस चेहरे को वॉश करने के लिए टीएस सिंहदेव साहब को उप मुख्यमंत्री 3 महीने के लिए कांग्रेस पार्टी ने बनाया है। हम सोचते हैं कि टीएस साहब इतने वरिष्ठ नेता हैं, शायद कांग्रेस ने उनका अपमान ही किया है। दूसर कोति प्रदेश के पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह के कहना हे कि कांग्रेस के अंदरूनी राजनीति अतेक बिगड़ गे हे कि ओही ला संतुलित करे बर टीएस सिंहदेव ला आखिर में जाके 3-4 महीना बर उप मुख्यमंत्री बनाए गे हे। उनकर कहना हे कि सरगुजा ला साधे के जउन कोशिश करे गे हे, ओकर पता तो चुनाव में ही चलही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। सांस्कृतिक मंत्री अमरजीत भगत के कहना हवे कि टीएस सिंहदेव के उप मुख्यमंत्री बने ले ओकर मान सम्मान बढ़ गे हवे। प्रदेश के स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव ला उप मुख्यमंत्री बनाए के फैसला ऊपर प्रदेश के संस्कृति मंत्री अमरजीत भगत के कहना हे कि कांग्रेस कमेटी ह बिल्कुल समय म ही ये फैसला करिस हे और टीएस सिंहदेव के वरिष्ठता ला ध्यान में रखत उनकर सम्मान बढ़ाए के प्रयास करिस हे। राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खड़गे जी ने, हमारे प्रदेश प्रभारी सुश्री शैलजा जी ने, माननीय मुख्यमंत्री जी ने, माननीय राहुल जी और सोनिया जी ने जो मिल करके निर्णय लिया है, निश्चित रूप से राजनीतिक हलके में इसका स्वागत है। और सबको साथ लेने की जो बात है, इस निर्णय से साबित हो जाता है। कम से कम सबको अवसर, सबका मान, सबका सम्मान। और भारतीय जनता पार्टी में तो किसी को हटा के बैठाने वाली बात है। आपने सबसे पहले भारतीय जनता पार्टी के प्रदेश अध्यक्ष विष्णुदेव साय जी हुआ करते थे, उनको उस दिन हटाया गया जिस दिन आदिवासियों का सबसे बड़ा त्यौहार था विश्व आदिवासी दिवस, और उनको हटाया गया, जिससे पूरा आदिवासी समाज आहत है। आदिवासी मन के अपमान ऊपर अमरजीत भगत के कहना रहिस हे कि भाजपा म आदिवासी नेता मन ला विश्व आदिवासी दिवस के दिन ही हटाए गे रहिस हे। अइसन भाजपा के कांग्रेस ऊपर बयान कोनो किसम ले शोभा नइ देवय, काबर कि कांग्रेस में हमेशा वरिष्ठ नेता मन के सम्मान करे जाथे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। आदिवासी नेता नंद कुमार साय ला बनाए गिस सीएसआईडीसी के अध्यक्ष। हमर संवाददाता संग गोठ बात म अपन नवा जिम्मेदारी के जानकारी दीन। अभी ये जो संस्था है, इसकी वर्किंग को भी मुझे समझना है, जानना है। मैं पहली बार इसमें आया हूँ और सबसे समझ करके उसमें वर्किंग का सिस्टम क्या है, क्या है, उसके बाद आगे बढ़ेंगे काम की दिशा में। और इसीलिए आज ही इस दिशा में हमको बनाया गया, तो हम सोचे, और लोगों ने बताया है कि आज ही एक दिन है जिस दिन पूजा वूजा कर लेना चाहिए, और उसके बाद एक दिन के बाद लेट हो जाएगा। तो मैं कहा आज ही चलना चाहिए, सबसे भेंट मुलाकात होगी। हम इसके विषय को समझेंगे पहले, क्या है, कैसा है, काम की विधि क्या है, सारे अधिकारी हैं यहाँ, और उसके बाद आगे वर्क, काम की दृष्टि से आगे बढ़ा जाएगा। का निराकरण होगा, शिकायत की प्रकृति क्या है, क्या विषय पर शिकायत आता है, उसको देखेंगे, समझेंगे, और वो शिकायत अगर निरंतर कभी आती होगी तो उसका निराकरण नहीं होता होगा, जो भी सब्जेक्ट होगा, तो शिकायत से ही निराकरण का कुछ आधार बनेगा। वहाँ क्या शिकायत है और क्यों है, ये जो संस्था है इसका भी काम को करना है और चुनाव का काम भी करना है, सब साथ में चलेंगे और एक सधे तो सब सधे, ये तो अच्छी बात है ना। चुनाव के पहले सभी दृष्टि से थोड़ा सामर्थ्य भी हो जाएगा, थोड़ा बहुत घूमना भी हो जाएगा, इस संस्था का भी काम है, तो अच्छा ही है, वो ठीक बोल रहे हैं। बस्तर कलेक्टर अपन दौरा के तहत बस्तर के स्वास्थ्य विभाग के दौरा करिन, संगे संग स्वास्थ्य विभाग म दवाई दारू के संगे संग अउ दूसर सामान के व्यवस्थित करे बर दिशा निर्देश घलो दीन। बस्तर के कलेक्टर विजय दयाराम के ह काली नानगुर म स्थित सामुदायिक स्वास्थ्य केंद्र के अचानक निरीक्षण करिन। उहां बिस्तर के, दवाई के स्थिति के ऊपर नाराजगी जतावत कलेक्टर ह किहिन कि इहां अवइया बरसात के मौसम ल देखत पूरा दवाई मौजूद होना चाही, काबर कि मरीज मन कोनो भी किसम के तकलीफ लेके इहां आ सकत हें, एखर सेती ओमन के इलाज के व्यवस्था पूरा होना चाहिए। उहें, कुपोषण निवारण केंद्र म भी खान-पान के सामान और दवाई के व्यवस्था के बारे में भी डॉक्टर मन ल उहां निर्देश दीन। कलेक्टर के कहना रहिस कि अवइया 4 महीना म कोनो भी किसम के दवाई की कमी सामुदायिक स्वास्थ्य केंद्र म नइ होना चाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। शाला प्रवेश उत्सव के कार्यक्रम जोरों पे चलत हवे छत्तीसगढ़ म। इही तरह म बैकुंठपुर म होइस, तिलक लगा के लइका मन ला शाला प्रवेश कराए गिन। बैकुंठपुर क्षेत्र म काली शाला प्रवेश उत्सव पारंपरिक ढंग से मनाए गिस। ए बेरा म छात्र मन के स्वागत करे गिस अउ ओमन मन ला पाठ्य पुस्तक और गणवेश वितरण भी करे गिस। कार्यक्रम में सौम्या समिति एसईसीएल बैकुंठपुर क्षेत्र के अध्यक्ष ह किहिन कि बच्चा मन के पढ़ाई लिखाई के शुरुआत हमेशा अच्छा माहौल में होना चाही और बच्चा मन ला कोनो किस्म की कमी नहीं होन देना चाही। यही पाय के शाला प्रवेश उत्सव के दिन न केवल बच्चा मन ला पाठ्य पुस्तक बांटे जाथे, बल्कि गणवेश और दूसर भी पढ़ाई लिखाई के सामान ओमन ला दिए जाथे। बच्चों पढ़ाई के साथ एक्स्ट्रा एक्टिविटीज़ का भी ध्यान दें, टीचर्स भी और बच्चे को भी आगे बढ़ाएं। मतलब पढ़ाई तो करना ही करना है, साथ में साथ में एक्स्ट्रा जैसे ड्राइंग कंपटीशन है, रंगोली कंपटीशन है, जैसे सिलाई का कुछ स्टिच वगैरह होते हैं, बच्चे लोग रुमाल में अगर बनाना चाहें तो वो सहयोग रहेगा हमारा। और भी एक्स्ट्रा एक्टिविटीज़ है, डांस वगैरह सीखना चाहते हैं तो वो सब कर सकते हैं। उनका कहना है कि बच्चा मन ला स्कूल में आके आनंद के अनुभव होना चाहिए, तभी मन भविष्य में पढ़ाई लिखाई के प्रति रुचि जगाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। बिजली विभाग के लापरवाही बिलासपुर म दिखे गिस। नाला निर्माण के दौरान एक मजदूर ला करंट लगे ले होइस मौत। बिलासपुर में बरसात आए के पहले नगर निगम डहार ले नाला मन के सफाई और निर्माण के काम करे जात हे। यही बीच में वसुंधरा नगर इलाका में नाला के निर्माण के दौरान एक मजदूर ह फिसल के गिर गिस और करंट वाला मोटर के चपेट में आए से तत्काल ओकर मौत हो गिस हे। ये मामला में सिविल लाइन थाना प्रभारी परिवेश तिवारी ह बताइन हे कि ठेकेदार से पूछताछ करके मामला दर्ज करके जांच शुरू कर दे गे हे। धनंजय लोनिया, और पिता का नाम राम खिलावन लोनिया, ये उम्र 22 साल के हैं। ये ग्राम तया निवासी हैं, थाना चकरभाठा के। ये मजदूर के रूप में नोबेल हॉस्पिटल के पास में नाली निर्माण के लिए काम कर रहे थे। वहाँ पर इलेक्ट्रिक करंट का इस्तेमाल कर रहे थे और किसी कारण से इलेक्ट्रिक करंट के लगने से इनकी हॉस्पिटल में फौत हो गई है, जिसमें अस्पताली मोहर से मर्ग पंचनामा में लिया गया है। और जो काम वहाँ चल रहा था, वो निगम का काम होने से वहाँ से जानकारी ली जाएगी कि किसके माध्यम से करवाया जा रहा था, और बिजली विभाग से भी जानकारी लेकर सहमति के संबंध में अग्रिम विधान करेंगे। 2 दिन से ना नाला बंद रही, पानी के नाम पानी गिरा था। तना आज ये मौसम खुले रही तो आ रहे ना, तना पानी भरे रही, तना पंप लगा रहे हैं। ये पानी अटवाला, तना झटका ना करंट मारिस हे, तो दू आदमी मारिस, तना एक झिन के ना ये डेथ हो गए, एक झिन ना अभी भर्ती। धनंजय नोनिया, ओकर शिवकुमार नोनिया। हाँ, वो है ना शिवकुमार मोर मामा है, और ना धनंजय मोर छोटे भाई है। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। पखांजूर म वन विभाग मन ला दू झन आरोपी तीर ले दुर्लभ प्रजाति के जानवर पेंगोलिन ला बरामद करे गे हे। पखांजूर इलाका के कापसी वन परिक्षेत्र में मुखबिर के सूचना के आधार पर वन विभाग के अधिकारी मन जिंदा पेंगोलिन ला बरामद करे हें। पेंगोलिन के वजन 11 किलो 500 ग्राम बताए गे हे। एला महाराष्ट्र के गढ़चिरौली ले ला के इहां बेचे के प्रयास करे जात रहिस हे। ए मामला में दू आरोपी मन ला गिरफ्तार करके उनखर ले पूछताछ करे जात हे। तीसर साथी के भी तलाश हो गे हे, जेला पकड़ के ओकरो से भी जानकारी ले जात हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। तिल्दा नेवरा म मिनी माता गढ़ कलेवा शुरू होइस। पारंपरिक पकवान के स्वाद अब नेवरा तिल्दा वाले मन ला घलो मिलही। तिल्दा नेवरा म एक मिनी माता गढ़ कलेवा के शुभारंभ हो गे हे। इहां छत्तीसगढ़ी व्यंजन ला बनाए बर और चुराए बर बड़ी व्यवस्था करे गे हे। लोग मन छत्तीसगढ़ी व्यंजन के आनंद घलो लेवत हें और तिल्दा नेवरा में गढ़ कलेवा के शुरू होए ले स्थानीय नगर पालिका अध्यक्ष श्रीमती लेमिछा गुरु डहरिया और दूसर पदाधिकारी मन खुशी जतात ये कहे हें कि एखर ले छत्तीसगढ़ के पारंपरिक कला और संस्कृति ला निश्चित रूप से बढ़ावा मिलही। आज हमारे तिल्दा नेवरा नगर पालिका में मिनी माता स्व सहायता समूह के द्वारा गढ़ कलेवा का शुभारंभ किया गया है। उन्हें बहुत बहुत बधाई, शुभकामनाएं। उनका जो ये गढ़ कलेवा का जो शॉप है, बहुत अच्छे से चले। आज हमर तिल्दा नगर में गढ़ कलेवा के शुभारंभ होइस, जो हमर परम पूज्य गुरु घासीदास बाबा जी के नाम से जो उद्यान है, वहाँ हमर मिनी माता नारी सेवा समिति द्वारा बहुत ही सुंदर गढ़ कलेवा के शुभारंभ करिन, जेमा स्वादिष्ट व्यंजन के सब झन ला आनंद मिलही। यहाँ हमर जो गार्डन में पूरा शहर के शहरवासी मन ह यहाँ आथे आनंद ले के लिए, वॉक करे के लिए आथे और अच्छा हवा पाए के लिए आथे। तो वो बीच में ओमन ला एक स्वादिष्ट भोजन, गरम भोजन यहाँ हमर मिनी माता नारी सेवा समिति के द्वारा उपलब्ध होही और बहुत ही टेस्टी ओमन ला मिलही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। तो ये रिहिस हमर प्रमुख सोर संदेसा। काली फेर नवा नवा संदेसा लेके मिलबो, तब तक मोला दो बिदागरी। जय जोहार। उतलंघा न्यूज, the fusion talk, समाचार ला सगा बना ले। यूट्यूब न्यूज चैनल, अब सब्बो के आही बारी, मोबाइल मा खुसर गे चिंगारी। उतलंघा के the morning Tide, सुकवा पहाती, आज के राशिफल, योग ध्यान के संगे संग सुग्घर बिहनिया के नवा रंग। सोर संदेश, the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा मा खबर बर रहो बेसबर। जिहाँ समस्या हे, उहाँ हे निदान, दुनिया हे अनजान, तेखर सेती रहिथे परेशान। उतलंघा के उधेड़ बुन, उधेड़ दिही समस्या के जड़ ला जड़ से। उतलंघा न्यूज के रंधनी, the gourmet, खाऊ खजाना, रंग रंग के स्वाद बर मन लपलपाए, बता आज का का खाए जाए। बहुत तेजी से जन जन से जुड़ैया उतलंघा न्यूज के एक निर्भीक प्रस्तुति मेडली, खदर मसर, दू टूक बात करके धुर्रा उड़ा दिही, संसो टेंशन ला ठिकाना लगा दिही। उतलंघा न्यूज के the prologue कोट का बाबू काम बोलता है, मिलो ओखर से जेन जीना सिखा दे, नवा रद्दा दिखा दे, हमर मिलना आप मन बर प्रेरणा। वर्ड वार माथी उतलंघा के खिबेड़ खाबड़ मा होही राजनीतिक घमासान, ले जाही सबके खबर। उतलंघा के सोशल मीडिया, ना ओला कहो ना एखर सुनाओ, हमर से जुड़ाओ अउ आगे बढ़ाओ। This program was brought to you by VD Pharmaceuticals. Journey towards health.